अरे अबे तो हेड़ा वियोड़ा ही से, जन्म मरण रा हेड़ा, भलो कोई काम पड़ जाए, थारी थळेरी तो सडूं ही कोनी। थारो मुंडो ही कोनी देखूं मैं तो। हाँ तो मने थारो मुंडो देखा रो कोई कोड कोनी। थे मारी थळेरी कोनी आवो तो मैं तो थारे बेने ही कोनी आऊं, थारा घरों में मुंडो ही कोनी करूं। एक 2 फुट जगह री बात हती, जको 2 फुट जगह कोनी छोड़ी जी थाऊं। हाँ तो 2 फुट जगह थे ही छोड़ देता, थे मोटा हो नी। तो मोटो मोटो करने मैं ही पीसूजूं, अतरा साल व्या मैं ही पीसूजूं, है खर्चे मैं ही काढूं रियो। हाँ, ने अबे वेरे कहे के मोटा है, थे छोड़ो। खर्चा मैं कोनी दीधा कोई? हाँ। अबे तो केड़ो ही काम पड़ जाए, नी मैं थाने बुलाऊं, ने नी थारे घरे आऊं। थे दोई भाई केड़ी गेली बातों करो रिया? यूं थोड़ी वेवे, कोई जन्म मरण रा हेड़ा कदी भयो भयो में विया है? भाई भाई ने तो एक ठोर आन बेणो ही पड़े। थे ओ भूलो रिया कि मो देराणी जेठाणी तो हो ही हो, मो हग्गी बहना हो, मो दोई एक दूसरा रे घरे आया जाया कीकर रेवो? सुन ले, थारी बहन हूँ, थारो रिश्तो कट है। कोई जरूरत नी, नी कोई फोन माथे बात करनी, ने नी कोई घरे जावणा, नी कोई आडे अपूठे फरे तो बुलावणा। आज पसे बुला दियो है, तो मां करती भूंडो कोई कोनी है। थने कहूँ रियो मैं, बहन बहन करती जाइजे मती मारी, नैनी बहन, नैनी बहन। बहन जको तो बहन हीज वई, कोई दूजी कोनी वेवे। ने पछे मोटी बहन हूँ जको जीव तो बाळीस, जाऊस बोलाऊस के, ने थोड़ी है नी, थे ही मोटा भाई हो, मोटा भाई बाप रे बरोबर वे, थोड़ो विचार करो। आगा देवर जी तो है जेड़ा है, वे सो कहता अपोरे कोनी सीजे जगह, वनोरे से जावे तो जावा दो, ने थे नी घर में हालो, मैं थोने सा पाऊं, थोड़ो माथो ठंडो वई, जको अबे नी शांति राखो। अरे, ओ मने कितो भूंडो बोलियो, भूंडो, नहीं जितो शब्द बोले, जगह तो गी तो गी आगी, बाकी बोलवा रो अने थकोणो कोनी तो अने बोलवा रो कोई थोड़ी घणी तमीज नी के मोटा भाई कीकर बात करूं। क्यों थे कोनी आया था बेवलो लेने माथे? जणे बात करो रिया, थाने होश लेणो सीजे, नैनो भाई है के, हैं? मने मारा ने आ गया। लो अबे मनक मती हसावो, धीरे बोलो, घर में हालन बोन दोई भाई बात करो, ने अबे वियो जको वियो वने तो भूलो, ने अबे नी थोड़ी शांति राखो। अबे तो जन्म मरण रे हेड़ा है, ने मैं नी जाऊं, नी थने जावा दऊं, नी अपोरे असिया बसिया ने जावा दूं, कोई टाबरों ने किनी कोनी जावा दऊं। ने जो थू मारे उपरांत गी है, तो पसे तो थू देख लीजे, थने मारी रीत ध्यान ही से, तो अबे विचार कर दीजे। थने मैं कोई कहूँ रियो, हाल माय हाल, आज थी हैंग रिश्ता खत्म। मारी मोटी जीजी है, यूं कोई करो, थो दोई भयो भयो में मोन दोई बहनों ने क्यों पिसावो? थू लपड़ लपड़ मती कर, थने क्यो जितो के धणी रे उपरांत जाई कोई, हैं? धणी के जू कर, ओइस थारो धर्म है, हाल माय। देवर जी, थे तो आगो मोटो मन करो, हैं? थोरा मोटा भाई है, बाप रे बरोबर है, थोन कोई कह दियो तो कह दियो, यूं ही समझो कि मारा बाप जीवता वेता तो वे ही तो कहता, हैं? ने कोई हाथ री दीदी वे, तो अब दे दी तो दे दी। मैं थोन कहूँ, मैं थोर भाई तरफ माफी मांगू, ने अबे बात जो कोई वी अटे दबावो, ने अबे जो कोई जगह जमी हैंग अटीस पड़िया रही, ने थे यूं मत करो, मोय दोई बहनों रे बोलनो बंद वे जाई, मोय पछ कोई नी कीकर रो यूं को। एक 2 फुट री जगह वास्ते। अबे बात 2 फुट री जगह री नी री है भाई, जो जो मने शब्द बोलिया है के वे मां कालजा माथे लागा है। मां बाप जीवता वेता के तो इतनी बातों कोनी वेवती, हैं? एक 2 फुट जगह नी नैनके भाई रे वत्ती आ जाती, कोई फर्क पड़ जातो। अबे मान नी छीजे, जगह थोरी स राखजो, भाई ने कहीजो, नी वे सोड़ा वेन वर जान हू जीजो वन 2 फुट री जगह माथे, थोर महल बांधो, बंगलो बांधो, वटे बांध दीजो। मारे जगह नी सीजे, बाकी मैं अबे नी बोलूं, ने नी मैं अन्ने आवा दऊं, ने नी मैं आऊं, नी मां टाबर आवेला थो घरे। अबे वो रिश्तो खत्म है। सुणो के थे तो हमजो मोटा हो। तू घणा लपड़ लपड़ मती कर मारे आगे, नी तो अबार जूत खाई जाएला। हुणियो कोनी, केड़ो बोलने गयो वो। पछे मने के थे हमजो, कोई हमजे? जा मईन जा, सा उकाल थोड़ी। हेलो, हाँ, कोई करी री? मैं यूं कहती कि आज तो मैं नी भरमा करेला बनाया है, थने घणा भावे के जणू, जको अबार थारे जेठ काम माथे जाए के, तो मैं टाबरो हाथे मेलू, जको थने कहूँ के तू रोटी खाजे मती, हाँ, मेलू जणी खाजे। ले, 5 मिनट वेर मोड़ो कहती तो मैं तो रोटी खाईने उठ जाती। मैं तो अबे रोटी लेने बेवा वाली थी। वा मैं नी खाऊं, अबे पछे खाऊं। कोई है? परसों फोन कीधो जणे, थू ये अचानक फोन कीकण काटियो? अरे, मैं बात करती, वण टाइम इज था देवर आ गया जीजी, जको है नी, विनोन ठा पड़ गयो, कितनी मन गाळ बोली न कियो के पाछो फोन मत करजे, कोई जरूरत कोनी था बहन बात करा री ने, कितनी मन बोलिया, जणू है नी, पछे आज ही देखे नी, कोई कोनी जणे पछे फोन करूं मैं तो पहला भाळूं के कटे देख नी ले। अरे वाह, गेली ध्यान कटे राखती पछे, मैं ही तो बात करूं हूँ, हैं? कितनी वखत फोन कीधो थाने, बाकी था जेठ ने कोनो कोन खबर नी वेवा दीधी। ले जण मैं अबे रखूं, ने था टिप्पण में करेला रा हाक घालूं जको थाने बाहर मेलूं। जीजी जण खाटसा कीधी वे थारे तो खाटसा पे मेल जा, आज मारे वारी कोनी। हाँ, हाँ, मन ठा है, बोतल भर मेल दूं मैं। फटाफट टिप्पण भरूं पो। किनू बात कर री थी? अरे, अरे, किन्नू ही कोनी, कटे बात करती मैं? मैं तो इस बैठी थी अटे। थने मैं उन दिन कोई कियो तो कि अपोरो इनोती रिश्तो खत्म है, तो पछे तू कीकण बात कीधी, हैं? थारे धणी ती पहला थारे बहन चीजे री है, हैं? नी मारी कोई इज्जत कोनी? अरे मारी गलती कोई है? बहन है, जामण जाई बहन है, हाथे मोटी हुई, खेली कूदी, मोटी बहन हूँ, हैं? मारो जीव बळे कोनी विन वास्ते। अरे थे जदी ती कियो, वदी ती मैं नी, होमे कोनी देखियो विने, मुंडो ही कोनी जोयो, है कटी होमे अपुटी फिर जावे, तो आडा पाड़े वेने निकलो। दोई बहनों एक दूसरा ने बोला नी सको, तो और दोई भाई भाइयों रे वेर रे कारण। अबे फोन माथे आज मने पसंद रो हाक वणियो, अन वास्ते फोन कीधो के थारे हाक पो मेलूं। बाकी मैं कोई दौरी वने एड़ो के जको थोने अतरी री आ रही है। ए फगड़ा मारा आगे मत कर, ए रोवणा मारा आगे मत रो। थने कह दियो के थारे धणी सीजे के थारी बहन सीजे, अगर थारी बहन सीजे तो जा, पछे थारे धणी थारा आगे वैल्यू ही कोनी, जण तू जा सके। रेजे थारे बहन रे घरीस ने वटीस मौज करजो, अटे रेवा री कोई जरूरत नी। जो थने अने घर में रहणो है, तो पछे मारी बात हुणनी पड़ी, ने थारे बहन ती नी कोई बात करनी, ने नी कोई चीज देवणी, नी कोई चीज लेवणी। हुणो के थे अबे नी री ने थोड़ी बुझाओ, ने थोड़ो नी दिमाग को काम लो। देखो, अपोरे सोरी मोटी हुई है, ने अबे अनो हपकणी वे गयो है, ब्याह मोड़नो है, ने पछे भाई ने कोनी बुलावो, हैं? मारे पीरिया मामेरो लेने आई, तो खाली मनी चूंदड़ी ओढ़ाई ने वा कोई ऊभी रही है के वा घरे बैठी रही ने वे अटे आन मन मामेरो कीकण ओढ़ाई, यूं को थे। दोई बहनों एक घर में हो, तो थोड़ो मारो ही तो होचो, मारे पीरे रो ही होचो, विनो रो कालजो बळे कोनी कोई के देखो, हगी बहन रे अटे बहन कोनी आई, बहन बैठी रह रही है। जो गाँव री वातों बणाई, देखो हगो भाई बैठो है, ने भाई कोनी आयो ब्याह में। वाह अबे, कोई वातों कोनी बणावे, जमाना गिया, अबे तो यूं ही हाले है, भाई नी आवे तो ही ब्याह मंडे है, ने पनीजे है टाबर, ने हैंग काम वे रिया है, कोई जरूरत कोनी भाई री। अबे तो घर घर ने घाट घाट एस वातों है, जको थू मने नी ये फालतू वातों मत के। केवे नी मनक सो केवता, मने कई, थन तो कोई कोनी केवे, ने मने कई तो मैं जवाब बरोबर दऊं। जा अबे, करेला सब्जी लेना ने जित्ती सब्जी वा हैंग लेना, मैं हैंग खाऊला, ने दो रोटी लाजे, बाकी हाक पूरो लाजे। थने तो करेला भावे कोनी। आज मने भावे रिया ना, आज मैं हैंग हाक खाऊला। मैं ही देखूं कीकण भेजे थारी बहन रे। वा अबे फटाफट कढ़ाई लो, कढ़ाई लो बारे लेना आव, ने हाक अलग काढ़ा री जरूरत कोनी है। जीजी मने कियो के हाक मेलो ने माथे बेपार वी है ने अजे हाक ही कोनी मेलियो, मन तो भूख ही लागी, खावा रो ना ही कियो है। अबे तो जीजी रे हाथ रो करेला रो हाक ही खाओ, वाट जोणी पड़े तो जोणी पड़े। पो लाई थोड़ी देर कटी को ठा जीजो सा आईगा वई, मारे जेठ जी, जणे कोनी मेलियो। थोड़ी देर मेलती वई, रस्तो साफ वेवा री वाट जोती वई। देखो, मोई दोई बहनों रे केड़ा करम है, जको बहनों बहनों वेन मुंडे कोनी बोल सको, ने फोन एक सोने सोने करना पड़े। ने आज मारी बहन रो मुंडो देख्यो ने मने कितना दिन वे गया है। हाँ जीजी, मैं कणेक री वाट जोऊं, तू मारे हाक कोनी मेलियो जे। मैं थारती बात करती, थार जेठ जी हैंग हुण लियो, जको वे तो हैंग करेला रो हाक खा गया, राख्यो ही कोनी, कोई मेलू थारे। पर जेठ जी ने तो करेला भावे कोनी। हाँ, भावे तो कोनी, बाकी कटी मैं थने नी मेल देऊं, एन वास्ते खा लिया। जीजी अतरी दखी मती वे, अबे वा मैं रखूं जणे, थारे देवर अबे घरे आवा वाला है रोटी खावा ने, जो पछे बाद में बात करूं मैं। आज दुख इन बात रो इतो नी है कि मने करेला रा हाक खावा नी मिलियो, दुख तो इन बात रो है कि मारी जीजी माथे कोई गुजर री वईला, वने कितो दुख वे रियो वई। ए केड़ा दिन दिखावे रे विधाता, हगी बहनों एक दूसरा रा मुंडा ही नी देख सके। हैं, सौंदा सौंदा घर, इता पाखती वेने एक दूसरा ने देख ही कोनी सको। बात ही छोने छोने करनी पड़े। कितो है हुणा दियो वे जीजाजी। हैं, मारे जेठ जी रो हबाव ही खराब घणो, ठा है मने ने जीजी ने घणे हुणाया वई। ने मने ठा है जीजी ने वित्ती दुख नी वई कि जितो जीजाजी वने हाका कीधा जणो। बाकी वने इण बात रो दुख वई कि वा मने करेला रा हाक कोनी खवाण पाई। इण दोई भाइयों री दुश्मनी में म्हारे दोई बहनों तो यूं ही पीसीजो रियो। मारी भोणी जी रो ब्याव मंडा वालो है ने मैं किकण कोई जाऊं, मारो जीव दुखीजी, लाण कई मासी कोनी आई। बाकी कोई करूं, जीजी रो ही घणो ही मन कर री कि मने बुलावे, बाकी मने ठा है जेठ जी कोनी बुलावा दे। अभी किकण कोई वई, मारा भाई मायरो लेने आई ने मैं घरे बैठी रहूं ने कितो कालजो बळी मारो। आप वो सेकंड पार्ट देखणो चाहो कि बहन बतीसी लेन जावे, भाई मायरो भरान आवे और दूसरी बहन घरे बैठी रेवे, तो इण वीडियो रे लारे कमेंट जरूर करजो। तो आगलो पार्ट आपने देखा ने जरूर मिलेला। और आपने इण वीडियो देखा वास्ते बहुत बहुत धन्यवाद है। वीडियो ने आगे ते आगे शेयर करनो बिल्कुल मत भूलजो।